पारी लड़खड़ात दिखिस त कप्तान खुद जात हे जिम्मा संभाले बर। तो दीक्षा, आपके क्रिकेट में रुचि है कि नहीं? हाँ, बहुत ज्यादा रुचि है मोला। त संगवारी हो, पहली बार छत्तीसगढ़ में क्रिकेट के लीग होत हे अउ जहाँ तक मंच सज चुके हे, यहाँ दो टीम मन कुरैशी अउ रवि साहू के बीच में पहला मैच हो जात हे, जेकर रवि साहू भैया के टीम के नाम है मैक 11 अउ मन कुरैशी के टीम के नाम है जेएसएलवी। तो देखथन, मैच के शुरुआत हो चुके हे। फिलहाल टॉस रवि भैया जीत चुके हे अउ आज छत्तीसगढ़ के पहला जो सीरीज ये होत हे, जो आईपीएल के तर्ज पे यहाँ रखे गए हे, अउ काफ़ी अच्छा माहौल, काफ़ी अच्छा भीड़ देखने को मिले हे, अच्छा अच्छा सेलिब्रिटी मन आए, आप मन आगे ओकर मन से बात करबो। तो फिलहाल के लिए सबसे फास्टेस्ट न्यूज़ आपके पास कि आज के पहला मैच शुरू हो चुके हे। आगे की कवरेज अउ कलाकार मन से भी हमन ह बात करबो। तो फिर मैच भी देखथन, थोड़ा सा एंजॉय करथन। जैसे आईपीएल के तर्ज के बाद आज छत्तीसगढ़ में जब आज इस तरीके के होथे, का फील करत हव, का चाहत हव आप मन ह आगे इसे होए, अउ का एकर बारे में एक्सप्रेस कर सकत हव आप मन ह, बता दो कृपया दर्शक मन ला। त जैसे आज सीआईपीएल के ओपनिंग है 27 मई के, ये छत्तीसगढ़ इंडस्ट्री, सिनेमा इंडस्ट्री बर एक नया अचीवमेंट है, नई शुरुआत है। अउ ये अब आने वाले सालों में बिल्कुल परंपरा अउ ये फैमिली बढ़त जाही। अउ प्रोफेशनल काम में हमन त सभी मिल के एक साथ जुट के काम करथन ही, लेकिन अब ओकर अलावा हमन स्पोर्ट्स के टाइम में एक साथ मिल के करत हन, त हमर एक साथ एक कलाकार के बजाय एक इंसान के तौर पे भी जुड़ाव बढ़ जाही, पूरा टीम एकजुट हो जाही और ज़्यादा स्ट्रांग हो जाही। अउ मोला बहुत ज़्यादा आशा है कि दर्शक मन सीआईपीएल ला बहुत ज़्यादा प्यार करही और आप मन के चहेता मन, सब कलाकार मन यहाँ एक दूसर से भिड़त हे, त बिल्कुल हमर देश प्रदेश में अउ राज्य से भी बाहर एकर नाम बढ़ही। अउ उम्मीद है कि एकर बाद सीसीएल में हमन के छत्तीसगढ़ टीम ला बिल्कुल जगह मिलही। तो दीक्षा, आपके क्रिकेट में रुचि है कि नहीं? हाँ, बहुत ज्यादा रुचि है मोला। अउ मोला विश्वास है कि अब आगे कुछ सालों में फिर फीमेल सीआईपीएल भी हो सकत है। बिल्कुल जी। तो इंडियन क्रिकेट टीम या आईपीएल में या विदेश देश से कोई एक आध खिलाड़ी के नाम बता सकते हो क्रिकेट के? खिलाड़ी के नाम, अरे, ओला कौन नहीं जानी पूरा। हाँ, मोर फेवरेट महेंद्र सिंह धोनी जी और सचिन तेंदुलकर जी है। ओके। काबर कि मैं कथक करत हूँ जैसे कि, त मैं बीच बीच में कंपटीशन में भी जात रहे हूँ। त मैं जब ओडिशा गे रहे हूँ ना कंपटीशन बर, त वहाँ पे सचिन जी, सचिन तेंदुलकर जी, एक होटल में हमन स्टे करे रहेन, वहाँ पे सर के कुछ फैमिली के फंक्शन रहिसे, वहाँ आए रहिन और वहाँ से सर से मुलाकात होए रहिसे हमर, और सर से मैं बहुत ज़्यादा इंस्पायर होए हूँ, काबर कि वो बहुत डेडिकेटेड है अपन काम बर। अभी वो भले भी खेलना छोड़ दे हे, लेकिन ओकर दिल में अभी भी ए स्पोर्ट्स बर प्यार अतका ही ज़्यादा है, त बहुत ज़्यादा ही, मतलब, ओ मन मोला बहुत पसंद है जी। तो एक बार अब दर्शक मन से थोड़ा सा मोरो अपील है कि छइहां भुइयां 2 देखे बर जरूर जाओ, दीक्षा ला देखो। बिल्कुल, दर्शक मन से ये अपील है कि सीजी हॉलिक चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब करके, शेयर, लाइक, कमेंट करके रखू, काबर कि ये बहुत अच्छा अच्छा इन्फॉर्मेटिव और मज़ेदार इंटरव्यू लेके आथे। प्लस एकर बेल नोटिफिकेशन दबाए ला झन भुलाओ, काबर कि अच्छा अच्छा वीडियो आप मन छूट झन जाए, है ना, तो आप मन ला नोटिफिकेशन मिल जाही। और आपके बहुत बहुत धन्यवाद, टाइम निकाल के हमर बर ये छोटा से इंटरव्यू के सेक्शन रखे हो। और सभी जन ला बहुत बहुत धन्यवाद, दर्शक मन के बहुत बहुत आभार। सबसे अब जो मेन यहाँ हमन ग्राउंड में हन, जेकर बर हमन उपस्थित हन, वो चीज़ है भैया के टीम, ब्लैक पैंथर टीम, जेकर कैप्टन है दीपक भैया। तो छत्तीसगढ़ में आईपीएल के तर्ज पे यहाँ पे ये सब चीज़ होवत हे, शुरुआत हो चुके हे एकर, और भविष्य में ऐसे का चीज़ होना चाहिए और आज के जो मैच है और आप मन के यहाँ उपस्थिति और टीम में शामिल होना, एकर बारे में आप कुछ बता दो। सबसे पहली तो ये बहुत सुग्घर आयोजन होवत हे, जेकर कोनो सोचे भी नहीं रहिसे। सब सेलिब्रिटी, छत्तीसगढ़ के जम्मो कलाकार, टेक्नीशियन मन एक छत के नीचे आ चुके हैं, तो ये बात की खुशी है। अउ आगे अउ का का होना चाहिए, वो तो पहली तो ये पहला जो प्रोग्राम हमन करत हन, ये सफल बनाए में हमर पहली कोशिश है। और आप जम्मो दर्शक मन से भी यही रिक्वेस्ट है कि आप सबो झन यहाँ आओ, एक कार्यक्रम ला पहली सफल बनाओ। जब ये सफल हो जाई तो इसने बहुत अच्छा अच्छा कार्यक्रम होई और हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्री भी जो आगे जो मराठी इंडस्ट्री या साउथ की इंडस्ट्री है, जो भी इंडस्ट्री है, ओकर मन के टक्कर में आके खड़े हो जाई। तो भैया, अउ आप मन एक लास्ट क्वेश्चन मैं आप मन से करना चाहता हूँ टीम के बारे में। जैसे काफ़ी सारा टीम, ओकर लोगन मन, बहुत सारा टीम मन यहाँ पर उपस्थित है, और ओकर मन के साथ आप मन ला खेलना और अनुभव शेयर करना, ये किस तरीके के आप मन के अंदर ऐसे रहिसे हा? नहीं, नहीं, सबसे पहली बात तो ये जो होवत हे, ये अपन आप में बहुत बड़ा आयोजन है। और ये आयोजन से पहली मैं खुद ज़्यादा झन ला चिन्हत नहीं रहेंव, जानत नहीं रहेंव। जब ये आयोजन चालू होइस हे, सब एक दूसरे के साथ खेलत हन, एक दूसरे के साथ अपन ड्रेसिंग रूम शेयर करत हन, मिलत हन, इतना अच्छा लगत हे ना, बहुत अच्छा लगत हे। और कल मोरो मैच है, आज तो मोर मैच नहीं है, तो मैं एकदम समझ, आज देखे बर जरूर आना है। आज तो मोर मैच नहीं है, तो उतना मैं एक्सपीरियंस पिच के अंदर के शेयर नहीं कर सकूँ, लेकिन कल जब मोर मैच होही, तो जरूर आप मन से सब चीज़ें शेयर करूँ मैं। आपके आने वाला प्रोजेक्ट के बारे में थोड़ा बहुत कुछ दर्शक मन ला हिंट दे दे राहुल कि हाँ भैया, ये आवत है मोर। हिंट तो नहीं दे सकूँ, लेकिन हाँ, इंतजार जरूर करियो। आप मन ला मैं निराश नहीं करूँ, ये मोर आप मन से वादा है। बहुत अच्छा अच्छा प्रोजेक्ट लेके आने वाला हूँ। जैसे मोर छइयां भुइयां में आप मन इतना प्यार देवत हो, ओकर ले डबल आप मन मोला प्यार दो, ऐसे मोला आशा है।